संगवारी हो, मोर संग में हबे कक्षा 10वीं के जो है टॉपर परी रानी प्रधान। आज इखर संग हमन गोठ बात करबो अउ जानबो आखिर ये मन कैसे टाइप के जो है पढ़ाई लिखाई करत रहिस हे, जोन इतना बढ़िया अंक आइस हे इखर मन के, इतना बढ़िया नंबर ला हे मन ह। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, ये बार जो है कक्षा 10वीं में पूरा छत्तीसगढ़ में पहला स्थान प्राप्त करइया तीन झन हवे। एक संध्या नायक हे, परी रानी प्रधान हे, अंशुल शर्मा हे। तो तीनों झन जो है संयुक्त रूप से पहला स्थान प्राप्त करे हे पूरा छत्तीसगढ़ में कक्षा 10वीं में। तो आज मैं इखर बीच में पहुँचे हुए हूँ, गोठ बात करथन। तो सबले पहली तो गाड़ा गाड़ा बधाई हो बहन, आप मन ला ये जो है छत्तीसगढ़ में पहला स्थान प्राप्त करे हो, खाली गाड़ा गाड़ा बधाई है। Thank you. कैसे हो? बहुत ही अच्छी हूँ। अच्छी हो? हाँ। जिस दिन, जैसे रिजल्ट आइस हे जोन दिन, तो वो दिन रिजल्ट आए के बाद जब पता चलिस हे कि टॉप करे हो कक्षा 10वीं में, कैसे लगत रहिस वो दिन? जिस दिन रिजल्ट आया और मुझे पता चला कि मैंने फर्स्ट रैंक सिक्योर किया है, तो मुझे बहुत ही खुशी हुई और बहुत ही प्राउड फील हुआ कि मैंने अपने माता पिता का नाम रोशन किया। जी, तो कौन बताए रहिस आप मन ला पहला स्थान प्राप्त करे हो इसे करके, तो या फिर खुद देखे हो, कैसे पता चलिस हे? मुझे मेरे स्कूल के प्रिंसिपल ने कॉल किया कि तुम्हारा जो है फर्स्ट रैंक में तुमने प्लेस सिक्योर किया है। जी जी, स्कूल का नाम और कौन से गांव में रहना होथे अभी? मेरे स्कूल का नाम एकलव्य इंग्लिश स्कूल बलौदा है और अभी हम बलौदा में रहते हैं। के ठन विषय में 100-100 नंबर आए हे? मेरे दो विषय में 100 मार्क आए हैं और दो विषय हैं सोशल साइंस और साइंस। जी, तो 99 परसेंट प्राप्त करे हो ना? हाँ। जी जी, आगे के जैसे हमन बात करबो तो का आप मन के सोच हवे, जैसे 11वीं कौन सा विषय लेके पढ़ना चाहत हो, आगू का बनना चाहत हो? मैं क्लास 11th में बायो लेके पढ़ना चाहती हूँ और डॉक्टर बनना चाहती हूँ, जिससे आसपास के लोगों की सेवा कर सकूँ। बहुत बढ़िया है। तो आप मन ह पढ़ाई लिखाई कैसे टाइप के करत रहे हो, का रूटीन रहत रहिस हे, एला थोड़ा बताते हो, कहत रहे हो? मैं डेली 6 से 7 घंटा पढ़ाई करती थी और स्कूल में जो भी पढ़ाते थे उसे घर आके डेली रिवाइज करती थी और डेली जो भी डाउट्स निकलते थे अपने टीचर से उसे पूछा करती थी। और स्कूल में पढ़ाई कैसे होथे वहाँ? स्कूल में तो पढ़ाई बहुत ही अच्छी है, सारे टीचर बहुत मेहनत करके पढ़ाते हैं और जो भी डाउट्स बच्चों को होते हैं उन्हें वहीं पे ही तुरंत क्लियर कर देते हैं। अच्छा, ये एकलव्य इंग्लिश स्कूल है, बलौदा में भी है, अर्जुंदा में भी है और एक जगह और है का? मलदामाल। मलदा में ना, तो तीन ब्रांच है एकर। हाँ। अच्छा, तो यहाँ के जो है रूल्स रेगुलेशन कैसे है, और जो जैसे हमन बात करबो टेस्ट वगैरह के, तो हफ्ता हफ्ता में लेथे या फिर महीना में, कैसे टाइप के और तैयारी कराथे, कुछ विशेष आप मन ह बताना चाहू? हमारे स्कूल एकलव्य इंग्लिश स्कूल बलौदा में टेस्ट जो है मंथली होते हैं और वीकली भी होते हैं। यहाँ पे बहुत ही डिसिप्लिन मेंटेन होती है। जैसे जिन दिन छुट्टी रहिथे, वो दिन भी आप मन ला होमवर्क मिलथे, ऑनलाइन क्लास होथे, ऐसे कुछ यहाँ भी होथे? हमारे स्कूल में छुट्टियों के दिनों भी होमवर्क मिलते हैं, लर्निंग वर्क वगैरह, और ऑनलाइन क्लास भी चलाए जाते हैं। अच्छा, और आपस में एक दूसरा से स्टूडेंट मन ह कौन से भाषा में बात करथे? स्कूल में स्टूडेंट आपस में इंग्लिश में बात करते हैं। अच्छा। जी जी। और जैसे बात करबो हमन ह परीक्षा केंद्र के, तो परीक्षा केंद्र कहाँ मिले रहिस आप मन ला? हमको जो है परीक्षा केंद्र बलौदा में ही हाई स्कूल में मिला था। कक्षा 10वीं में कितना स्टूडेंट रहे हो? हम क्लास 10th में 10 ही स्टूडेंट थे। केवल 10 यहाँ? हाँ। अच्छा, और बात करव मैं हा, जब एग्जाम दे बर गे रहो आप मन हा, एग्जाम में जब आंसर शीट में जब लिखत रहे हो, तो कैसन टाइप के आप मन हा उत्तर लिखत रहे हो, का कुछ टेक्निक है, ओला थोड़ा बताते हो, कहत रहे हो? जब आंसर शीट में आंसर लिखते हैं तो उसे फर्स्ट जो है आंसर नंबर वाइज डाल, मतलब हेडिंग में आंसर नंबर लिखते हैं, उसके बाद उसका प्रॉपर आंसर लिखा जाता है। अच्छा, तो सीरियल वाइज पूरा लिखथो कि आगे पीछे बीच से भी उठा लेथो कोई भी? जो क्वेश्चन में अगर थोड़ा बहुत भी डाउट होता है उसे लास्ट में लिखते हैं और जो पूरा कंफर्म ही होता है उसे पहले लिखते हैं। अच्छा, जब प्रश्न पेपर ला पहली बार जब देखे हो, प्रश्न पेपर मिलिस होही, क्वेश्चन पेपर, तो पहली क्वेश्चन ला पूरा पढ़ लेथो, ओखर बाद लिखे के चालू करथो कि नहीं, पहली जेन याद हे तेला ऐसे लिखे के चालू कर देथो? सबसे पहले पूरे क्वेश्चन पेपर को पढ़ते हैं, फिर उसके बाद लिखना स्टार्ट करते हैं। अच्छा, क्वेश्चन पेपर देखे के बाद का चलत रहिस मन में, ये जो जितना भी क्वेश्चन आए हे, ये तो मोला पूरा याद है, अब मैं हा कहीं ना कहीं टॉप कर सकता हूँ, ऐसे उम्मीद रहिस हे उस समय? मुझे उम्मीद था कि मैं टॉप 10 में आऊँगी, लेकिन इतना नहीं पता था कि मैं फर्स्ट रैंक में आऊँगी। अच्छा, और नौवीं में और आठवीं में कितना परसेंट आए रहिस हे? मेरा क्लास 8th में जो है 99.5 परसेंट आया था और क्लास 9th में 98.33। अच्छा, माता पिता का काम करथे? मेरी मम्मी हाउस वाइफ है और मेरे पापा जो है दुकान चलाते हैं और खेती बाड़ी भी करते हैं। अच्छा, और के भाई बहनी होथो? हम तीन बहन हैं। तीन बहन हो? हाँ। अच्छा, पढ़ाई लिखाई के अलावा अउ का पसंद है परी रानी ल भाई? पढ़ाई लिखाई के अलावा मुझे जो है ड्राइंग, पेंटिंग, ये सब करने में बहुत अच्छा लगता है। अच्छा, बहुत बढ़िया। और अभी जैसे जो टॉप करथे, ओमन ला पैसा घलोक मिलथे, आप मन ला मालूम है नहीं, 1.5 लाख रुपये मिलने वाला है, तो का सोचे हो ओखर? उसे मैं अपनी पढ़ाई में लगाऊंगी। पढ़ाई में लगाओगे? बहुत बढ़िया, बहुत अच्छा सोच है। तो एकर जो तैयारी है, कतेक समय से करत रहे हो? जैसे कक्षा 10वीं में आप मन ह नहीं गे रहो, ओखर पहले चालू कर दे रहो का पढ़ाई लिखाई, मतलब टॉप करना है, ऐसे करके लक्ष्य बना ले रहो? क्लास 9th के बाद जो समर वेकेशन होता है, मैंने उतने टाइम से ही तैयारी शुरू कर दी थी कि मुझे टॉप 10 में आना ही है। अच्छा, वो आ ही गए। हाँ। पहला स्थान। हाँ। इससे बड़ी खुशी और क्या हो सकती है, नहीं? हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। और कोचिंग, ट्यूशन वगैरह? बिना कोचिंग ट्यूशन के ही मैंने इतना मार्क्स लाया है। अच्छा, बहुत बढ़िया। और खाना पीना में का खाना पसंद है? मुझे खाने में दाल चावल नॉर्मल ही पसंद है। नॉर्मल ही पसंद है? हाँ। और गाना वाना सुनते हो कि नहीं? कभी कभार सुन लेते हैं। और ये सब इंस्टाग्राम में रील वील बनाते हो कि नहीं? फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब? नहीं, नहीं। नहीं? व्हाट्सएप और यूट्यूब चलाते हैं और बाकी कुछ नहीं। अच्छा, तो यूट्यूब में क्या देखना पसंद है भाई? यूट्यूब में जो स्टडी से रिलेटेड डाउट्स वगैरह होते थे, मैं वही देखती थी। और घर में कोई कभी कोई टॉप किए हैं? कोई फैमिली के कभी? नहीं, नहीं। नहीं किए हैं? अच्छा, चलो, बहुत बढ़िया भाई। जो पास हुए हैं या फिर असफल हुए हैं, उन विद्यार्थियों को क्या संदेश देना चाहेंगे? जो भी विद्यार्थी पास हुए हैं या असफल हुए हैं, मैं कहना चाहूँगी कि कड़ी मेहनत करोगे तो आप भी ज़रूर सफलता प्राप्त करोगे। यदि इसे मैं कर सकती हूँ तो आप भी कर सकते हो। हमें अपने आप पर ही विश्वास रखना चाहिए और कभी भी डीमोटिवेट नहीं होना चाहिए। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो आप मन ला मैं ह परी रानी के जो है परिवार वाले से भी मिलवाहूँ और ओखरो सन हमन ह गोठ बात करथन, का उंखर रिएक्शन है, आप मन ह देखो, बने रहो हमर ये वीडियो में, ठीक है। हमर संग में ओखर मम्मी हवे, परी रानी के पापा है और भी हवे परिवार के, उंखर सन हमन बातचीत करथन। कैसे लगत आप मन ला, आप मन के गुड़िया है पूरा छत्तीसगढ़ में पहला स्थान प्राप्त करे है? बहुत ही अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है? लेट हो गया तो रिजल्ट आने वाला है, तो कैसा होगा, टॉप 10 में आएगी कि नहीं? अच्छा, चलो खैर कोई बात नहीं। आप का बोलना चाहो भैया, आपके गुड़िया जो है टॉप 1 में आए है, मतलब टॉप 10 के पहला स्थान प्राप्त करे है? हमको तो पूरा यकीन था कि टॉप 10 में आएगी हमारे बिटिया करके। और रिजल्ट के दिन का इंतज़ार कर रहे थे। और जिस दिन रिजल्ट आया, हम लोग उस दिन शादी में थे रिश्तेदार यहाँ। अच्छा। और इनके शिक्षक लोग फ़ोन किए कि परी रानी का टॉप 10 में आया है फर्स्ट रैंक में करके, तो हम लोग मिलने जा रहे हैं, बोले शिक्षक लोग। फिर हम लोग तुरंत बलौदा आ गए। अच्छा। हाँ, और फिर उनके शिक्षक लोग मिलने के लिए आए, सब साला परिवार से। बीओ, बीआरसी भी आए। सब मिले, सब मुंह मीठा करा के सब गए। जी, जी। और मंत्री, नेता, विधायक लोगों का फोन आया है कि नहीं? हाँ, सीएम, हाँ, घर में तो नहीं आए थे, बाकी सीएम हाउस से फोन आया था, शिक्षा मंत्री जी का फोन आया था, कलेक्टर महोदय का भी फोन आया था। और विधायक महोदय का सरायपाली का फोन आया था, वो बाहर हूँ करके बोली और मैं जरूर मिलने आऊँगी बोली है। जी, जी। हाँ। महासमुंद जिला से अधिकतर हमन देखत हन बहुत झन स्टूडेंट मन ह टॉप करे हे और एकलव्य इंग्लिश स्कूल से सात झन टॉप करे हे अर्जुंदा वाले। तो ओमे कई झन मन सवाल खड़ा करत हे कि ऐसे कैसे हो सकत हे कि स्कूल से अतेक झन कैसे टॉप कर सकथे, ऐसे करके। तो आप मन का कहना चाहो, का जवाब देना चाहो मन ला? नहीं, वैसे कुछ नहीं है। वहाँ स्कूल की शिक्षा की गुणवत्ता ही उच्च क्वालिटी का है। अच्छा। पहले से हर साल एक ना एक तो वहाँ टॉप 10 में आते ही है। उसमें सवाल उठाने की कोई चांसेस नहीं है। वहाँ हर साल एक ना एक जरूर टॉप 10 में आते हैं। जी, बहुत बढ़िया। आप मन के दू झन अउ गुड़िया हे, मन कैसे है पढ़ाई में? ये भी ठीक है। मझली वाली तो टॉप 10 के लिए वो भी कोशिश कर रही है। 10वीं में, अभी 8 में जा रही है। हाँ, हाँ। और कक्षा 7 में उनका भी 95.6 कुछ है। जी, जी। हाँ, वो भी टॉप 10 के लिए तैयारी, हाँ, तैयार है। चलो, बहुत बढ़िया, शुभकामनाएं भाई। क्या नाम है गुड़िया, क्या नाम है? प्रेक्षा प्रधान। प्रेक्षा प्रधान, कौन से क्लास में पढ़ती हो? क्लास 4। 4। अच्छा, आगे चल के टॉप करना है कि नहीं दीदी जैसे? हाँ। करना है? हाँ, चलो भाई, बढ़िया पढ़ा करो ना, ठीक है। और खेलते हो कि नहीं कुछ? हाँ। क्या करना पसंद है? हाँ? चलो ठीक है। क्या बोलना चाहेंगे दादाजी, आपका क्या नाम है? हेमसागर प्रधान। हेमसागर प्रधान। ये पहले से ही हर क्लास में 98-99 परसेंट लाती थी। अच्छा। और पढ़ाई लिखाई में बहुत प्रवीण था। और इस साल तो बस 7-8 घंटा डेली पढ़ती थी, इसलिए इसने ये छत्तीसगढ़ में टॉप किया। जी, दादा हो आप? हाँ, दादा। चलो, बहुत बढ़िया। क्या बोलना चाहेंगे दादी, बहुत खुश लग रहे हो? ମୁଁ ତ ଓଡ଼ିଆ କହେମି ବୁଆ। अच्छा, हिंदी नहीं बोल पाते हैं? चलो, ओड़िया में ही आप थोड़ा बता दीजिए, कैसा लग रहा है ओड़िया में? ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛେ। हाँ, ଖୁସି ଲାଗୁଛେ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलो, ठीक है। गुड़िया, बहुत खुश लगत हो, दीदी टॉप करे हे। हाँ। आगे चल के आपको भी टॉप करना है, हाँ। है नी? हाँ, चलो, बढ़िया है। कौन सा विषय पढ़ना ज़्यादा अच्छा लगता है? मुझे हिंदी नहीं, इंग्लिश, इंग्लिश। इंग्लिश ना? अच्छा, चलो, बढ़िया। इंग्लिश में बात करते हो दीदी के साथ? हाँ। अच्छा, क्या नाम है आपका? प्रिंसी प्रधान। प्रिंसी प्रधान, चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सबको बहुत बहुत शुभकामनाएं हमारी ओर से, और आप लोगों को बहुत बहुत एक बार पुनः बधाई है भैया। और एकर साथ में वीडियो ला आखिरी करत हों संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।